सिंध में कोरोना जा 50 केस साम्हूं अची विया। अंग 94 थी वियो। कोरोना वायरस जा वधीक 50 मरीज़ साम्हूं अची विया आहिनि, जंहिंखां पोइ मुल्क में कोरोना वायरस जे केसनि जो अंग वधी 94 थी वियो। कोरोना वायरस सबब कराचीअ में हिफ़ाज़ती इंतज़ाम। पुलिस केतिरियूं ई होटलूं बंदि कराए छॾियूं। पुलिस मूजिबि मच्छी मार्केट, राशिद मिनास रोड, गुलिस्तान ऐं जौहर समेत मुख़्तलिफ़ इलाक़नि में होटलूं बंदि करायूं वयूं, जॾहिं त नंढनि होटलनि खे फ़िलहाल बंदि नाहे करायो वियो। मैट्रिक जे इम्तिहाननि लाइ अहम फ़ैसिला। इजलास में 8 दर्जे ताईं इम्तिहान न कराइण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। स्टींग कमेटी फ़ैसिलो कयो आहे त साल पूरो थियण ते 8 दर्जे ताईं जा शागिर्द पाण मुरादो ई अॻिए दर्जे में हलिया वेंदा। सखर में ईरान खां आयल ज़ाइरीन में कोरोना वायरस वारी ख़तरनाक मर्ज़ में 50 ॼणनि खे तस्दीक थियण बाद सखर जे अवाम में ख़ौफ़ हिरास। होटल ऐं पब्लिक प्लेसिस मुकम्मल तौर ते खुलियल। लबे मेरान पार्क ऐं होटल ते तफ़री माण्हुनि जी रश मतल। म्यूनिसिपल कॉर्पोरेशन में अमले पार्क खे बंदि करण वारे हुकुम बावजूद बि ताला न हुया। पार्क आम तौर ते खुलियल। इंतज़ामिया ख़ामोश बणियल। ऐं खेंजूअ में 3 ॾींहं अॻु गुम थियल नौजवान जो लाश हथ। पुलिस पारां लाश पोस्टमार्टम लाइ अस्पताल मुंतक़िल करे छॾियो। खेंजूअ ॻोठ पेराणो शहर मां 3 ॾींहं अॻु नौजवान मुर्तज़ा शर गुम थी वियो, जंहिं बाद सेहड़वा मां लाश खे हथ कयो वियो आहे। वधीक ख़बरुनि ऐं न्यूज़ अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो फास्ट न्यूज़।